जगतर नाथ जगन्नाथ आम ओडिशार मौड़मणि भक्त विनोदिया भगवान भक्त विनोदिया ठाकुर प्रभु जगन्नाथ आपण माने बहुत भल भाव जानिथिबे जदि कलिजुगर जीवंत ठाकुर काहाकू कुहा जाए से हेउचंदी आम ओडिशार पुरी जिल्लार प्रतिष्ठित ठाकुर प्रभु जगतर नाथ जगन्नाथ पूरा दुनिया तांको जानिछि पूरा दुनियार सी नाथ प्रभु आम जगतर नाथ जगन्नाथ आपण माने निश्चिंत जानिथिबे पूरा दुनियार लोक तांको दर्शन करने को आसी थांती जेतमळे कौनसी लोकर कौनसी असुविधारे थाए कौनसी असुविधार सी सम्मुखीन करुथाए सर्वप्रथमे से प्रभु जगन्नाथ को मने पकाई थाए प्रभु जगन्नाथ को मन भितर स्मरण करि थाए आउ प्रभु जगन्नाथ तार डाक निश्चिंत शुणी थांती तार निश्चिंत मनस्कामना पूर्ण करि थांती आपण माने निश्चिंत प्रभु जगन्नाथ को मन भितर डाकी प्रभु जगन्नाथ निश्चिंत आपण मानकर मनस्कामना पूर्ण करिथिबे आपण माने निश्चिंत जानिथिबे आम प्रभु जगन्नाथ केबे जाति धर्म देखंती नाही केबे जाति अजाति देखंती नाही गोटिए मुसलमान पाई तांकर रथ अटकी जाइथिला वर्षकरे थरे तांकर मुसलमान भक्त को देखा करिबा पाई दर्शन देबा पाई मंदिर रु सी बाहर को आसुचंती आपण माने जानिथिबे आमे जहाकू रथ यात्रा बोली कहूचे प्रभु जगन्नाथ से रथ अवतार नहीं रथरे बसी भक्त मानकू दर्शन दियंती कोटि कोटि भक्तों को से दर्शन दियंती आपण माने निश्चिंत जानिथिबे यदि आपण माने जानि नाहंती गोटिए थर निश्चिंत ओडिशार से पुरी जिला को जांतु प्रभु जगन्नाथंकर दर्शन निश्चिंत करंतु देखिबे आपणकर मनस्कामना निश्चिंत पूर्ण हो जिवो मु आज आपण मानकू गोटिए बहुत सुंदर कहानी जी कहबाकू चाहूँगी भक्त भगवान को कहानी प्रभु जगन्नाथंकर गोटिए केउट भक्तर कहानी गोटे भक्त को प्रभु जगन्नाथ केमिति साहाय्य करिथिले केमिति ता भक्तर भक्ति को से जानी पारिथिले जहा द्वारा कि से रथ को छाड़ी भक्त जाके चली जाइथिले चलंतु आजिर कहानीटी आरंभ करिबा आशा करिबी मोर ए कहानीटी आपण मानकू भल निश्चिंत लागिबो भिडियोटी को शेष पर्यंत निश्चिंत देखिबे जदि आपण माने भिडियोटी को शेष पर्यंत देखुचंती निश्चिंत भाव रे आपण मानकर प्रभु जगन्नाथଙ୍କ प्रति भक्ति भाव बढ़ी जीवो यदि आपण माने भिडियोटी को स्किप करि देउचंती आपण माने किछि भी बुझी पारिबे नाही भिडियोटी को लाइक करिबा को भूलिबे नाही कमेंट बॉक्स रे निश्चिंत आपण मानकर मतामत रे जय जगन्नाथ लेखिकी जीवे चलंतु आजिर कहानीटी आरंभ करिबा हाय फ्रेंड्स जय जगन्नाथ मु आपण मानकू स्वागत करुछि टॉकिंग वर्ल्ड यूट्यूब चैनल को मु आशा करुछि आपण माने प्रभु जगन्नाथଙ୍କ कृपारो बहुत भलरे थिबे खुशी रे थिबे चलंतु आज मु आपण मानकू गोटी भक्त विषय रे कहिबाकू चाहूँगी भिडियोटी को निश्चिंत शेष पर्यंत देखिबे चलंतु आजिर कहानीटी आरंभ करिबा ना तार रघु बेहेरा जाति रे केउट पिलाटीए माछ मारी जीविका निर्वाह करे घर पुरी निकटस्थ पिपिली ग्राम रे लोकटी खूब ईश्वर विश्वासी जगन्नाथ को भारी माने पुराण पढ़े दिने पुराण शुणिला जीव हत्या महापाप तेणु से माछ मारी बिकिबा को राजी हेला नाही ताकू ता माँ और स्त्री कहिले तुमको जेमिति भी हेउ निज परिवार बंचाइबाकू पड़िबो जीव हत्या महापाप हेले कुटुंब जनंकु पोषिबा मुरबीर दायित्व
ରଘୁ ବେହେରା ବାଧ୍ୟ ହୋଇ ମାଛ ମାରିବାକୁ ଗଲା। ଦେଖନ୍ତୁ ସାଙ୍ଗମାନେ, ଆପଣମାନେ କ'ଣ କେବେ ପୁରାଣ ପଢ଼ୁଛନ୍ତି? କେବେ ଆଜିକାଲି ସମୟରେ କୌଣସି ପିଲା ପୁରାଣ ପଢ଼ୁନାହାନ୍ତି। ଯେତେବେଳେ ବି ଆପଣ କୌଣସି ସମୟ ମିଳୁଛି, ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି କମ୍ ସମୟ ମିଳୁ, କିଛି ବି ସମୟ, ଯେଉଁ ସମୟରେ ଆପଣମାନେ କିଛି କରୁନାହାନ୍ତି, ସେ ସମୟରେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ପୁରାଣ ପଢ଼ିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ପୁରାଣ ପଢ଼ନ୍ତୁ, ଦେଖିବେ ଗୀତା, ଭାଗବତ, ପୁରାଣ ଏସବୁ ଜିନିଷ ପଢ଼ନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଆପଣମାନଙ୍କୁ ବହୁତ କିଛି ଶିଖିବା ପାଇଁ ମିଳିବ ତା ଦେହରେ। ଯଦି ଆପଣମାନେ ପଢ଼ୁଛନ୍ତି ତ ଆପଣ ଗୋଟେ ସମୟରେ ବହୁତ କିଛି ପାପର, ଯେଉଁ ଆପଣମାନେ ଆଜିକାଲି ଯେଉଁ ପାପ କରୁଛନ୍ତି ନା, ସେ ପାପର ଭାର ଆପଣଙ୍କର କମ୍ ହୋଇଯିବ। ସେସବୁ ଜିନିଷ ଟିକେ ପଢ଼ିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। କଥାରେ ଅଛି, ରୁଚୁ ନ ରୁଚୁ ଖା ପିତା, ବୁଝୁ ନ ବୁଝୁ ପଢ଼ ଗୀତା। ଥରେ ଏ ଜିନିଷଟା ମାଇଣ୍ଡରେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବିକି ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ, ଭାବିକି ଦେଖନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ବଦଳିଯିବ। ଦିନକର କଥା, ଗୁଣ୍ଡିଚା ଯାତ୍ରା ସମୟ। ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ଭ୍ରାତା ଓ ଭଗିନୀଙ୍କ ସହ ଗୁଣ୍ଡିଚା ମନ୍ଦିର ଯିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଉଥାନ୍ତି। ରଥଯାତ୍ରା ପରି ପବିତ୍ର ଦିନରେ ଜୀବହତ୍ୟା କରିବା ଅନୁଚିତ ବୋଲି ସେ ସେଦିନ ମାଛ ମାରିବାକୁ ନ ଯାଇ ପୁରୀ ଯିବାକୁ ସ୍ଥିର କରିଥାଏ। ମାତ୍ର ମା ଓ ସ୍ତ୍ରୀଙ୍କ ଠାରୁ ଅନେକ କଥା ଶୁଣି ସେ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ମନେ ମନେ ଆକୁଳ ହୋଇ କ୍ଷମା ପ୍ରାର୍ଥନା କଲା ଏବଂ ମାଛ ମାରିବାକୁ ବାହାରିଗଲା। ସେଦିନ ତା ଜାଲରେ ଗୋଟିଏ ବଡ଼ ରୋହି ମାଛଟିଏ ପଡ଼ିଲା। ସେ ମାଛଟିକୁ କ'ଣ କରିବ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ଥାଏ। ସେ ଶୁଣିଥିଲା ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ଏକଦା ମତ୍ସ୍ୟ ଅବତାର ଧାରଣ କରିଥିଲେ, ହେଲେ ଘର ଚଳେଇବା ପାଇଁ ତାକୁ ମାଛ ମାରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏହା ଭାବି ସେ ମାଛଟିକୁ ବାଡ଼େଇ ମାରିବା ବେଳକୁ ମାଛଟି ଚିତ୍କାର କଲା, ହେ ଜଗନ୍ନାଥ, ମୋତେ ରକ୍ଷା କର। ଏକଥା ଶୁଣି ରଘୁ ଗୋଟିଏ ଝରଣାରେ ମାଛଟିକୁ ଛାଡ଼ି ଦେଇ ଆକୁଳ କଣ୍ଠରେ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବାରେ ଲାଗିଲା। ବଡ଼ ପାଟିରେ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଡାକୁଥାଏ, ପ୍ରଭୁ, ଏ ମୀନକୁ ବଞ୍ଚେଇ ଦିଅ, ନହେଲେ ମୁଁ କିଛି ନ ଖାଇ ନ ପିଇ ଏହିଠାରେ ପ୍ରାଣତ୍ୟାଗ କରିବି। ଏହି ସମୟରେ ବଡ଼ଦାଣ୍ଡରେ ରଥ ଗଡ଼ିବା ଆରମ୍ଭ ହୋଇସାରିଲାଣି। ରଘୁର ଆକୁଳ ପ୍ରାର୍ଥନା ଆସି ମହାପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଶୁଣାଗଲା। ଭକ୍ତର ଆକୁଳ ନିବେଦନ ଶୁଣି ପ୍ରଭୁଙ୍କ ରଥ ହଠାତ୍ ଅଟକିଗଲା, ଆଉ ତିଳେ ମାତ୍ର ଆଗକୁ ଗଡ଼ିଲା ନାହିଁ। ଭଗବାନ ରଥରୁ ଓହ୍ଲେଇ ଆସି ଏକ ବ୍ରାହ୍ମଣ ବେଶରେ ରଘୁ ବେହେରାକୁ ଦେଖାଦେଲେ ଏବଂ ତାକୁ ବୁଝାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ, ହେଲେ ରଘୁ ନିଜ ଜିଦିରେ ଅଟଳ ରହି କହିଲା, ମୋ ଜଗନ୍ନାଥ ମୋତେ ଦେଖା ନଦେଲେ ମୁଁ ଏଠାରୁ ତିଳେ ହେଲେ ଘୁଞ୍ଚିବି ନାହିଁ। ଜଗନ୍ନାଥ ବାଧ୍ୟ ହୋଇ ନିଜ ପ୍ରକୃତ ରୂପ ଭକ୍ତ ସମ୍ମୁଖରେ ଧାରଣ କଲେ। କହିଲେ, କ'ଣ ବର ମାଗୁଛ ମାଗ। ରଘୁ ପ୍ରଭୁଙ୍କ ରୂପ ଦେଖି ବିଭୋର ହୋଇ ତାଙ୍କ ପାଦ ତଳେ ପଡ଼ିଗଲା ଏବଂ ହାତ ଯୋଡ଼ି କହିଲା, ହେ ମହାପ୍ରଭୁ, ତୁମେ ଏହି ମୀନଟିକୁ ବଞ୍ଚେଇ ଦିଅ। ମୋତେ ଏପରି ଏକ ଜୀବିକା ନ ଦେଇ ଅନ୍ୟ କର୍ମରେ ଅନ୍ନ ଜଳ ମିଳୁ। ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଦର୍ଶନ କରି ମୁକ୍ତି ଲାଭ କରିବି। ଜଗନ୍ନାଥ ତଥାସ୍ତୁ କହିଲେ। ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଦୟାରୁ ତାର କିଛି ଅଭାବ ରହିଲା ନାହିଁ। ନିଜ ପ୍ରିୟ ଭକ୍ତର ମନସ୍କାମନା ପୂରଣ କରି ପ୍ରଭୁ ପୁନଶ୍ଚ ନିଜ ରଥକୁ ଲେଉଟି ଆସିଲେ। ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ରଥ ହଠାତ୍ ଅଟକି ଯାଇଥିବାରୁ ବଡ଼ଦାଣ୍ଡରେ ଭକ୍ତମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ହାହାକାର ପଡ଼ିଯାଇଥିଲା। ପ୍ରଭୁ ରଥରେ ପୁଣି ଥରେ ବିଜେ କରିବାରୁ ରଥ ଗଡ଼ିବା ଆରମ୍ଭ କଲା। ସମସ୍ତ ଭକ୍ତଙ୍କର ବୁଝିବାର ବାକି ରହିଲା ନାହିଁ ଯେ କାଳିଆ ଠାକୁର ନିଜର କୌଣସି ପ୍ରିୟ ଭକ୍ତର ଗୁହାରି ଶୁଣି ତାଙ୍କୁ ଦର୍ଶନ ଦେବାକୁ ରଥରୁ ଓହ୍ଲେଇ ଯାଇଥିଲେ। ଦେଖନ୍ତୁ ସାଙ୍ଗମାନେ, ପୁରୀରେ ରଥଯାତ୍ରା ବଡ଼ଦାଣ୍ଡରେ ଲକ୍ଷେ ଲକ୍ଷେ କୋଟି କୋଟି ଭକ୍ତ, ହେଲେ ଏତେ ଭକ୍ତଙ୍କୁ ଛାଡ଼ି ତାଙ୍କର ଗୋଟିଏ ପ୍ରିୟ ଭକ୍ତକୁ ଦେଖା କରିବା ପାଇଁ ରଥ ଛାଡ଼ି ପ୍ରଭୁ ଚାଲିଗଲେ ଭକ୍ତକୁ ଦେଖା କରିବା ପାଇଁ। ଆପଣମାନେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ବୁଝିପାରୁଥିବେ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ କେମିତି ଭକ୍ତଙ୍କୁ ଭଲ ପାଆନ୍ତି, ଭକ୍ତକୁ କେତେ ସେ ମନ ଭିତରୁ ଭଲ ପାଆନ୍ତି। ଯଦି ଆପଣମାନେ ମନ ଭିତରୁ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଭଲ ପାଉଛନ୍ତି ନା, ଭଗବାନ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖାଦେବେ।
आपण को निश्चिंत आपणकर असुविधार भगवान निश्चिंत आपणकर साथ देवे असुविधार निश्चिंत छिड़ा हे कौन पे छिड़ा हे ना आपण थे भक्ति करी देखु ना निश्चिंत छिड़ा हे जितेबाला गोटे बेहेरा गोटे केउट जितेबाला एमती भक्ति कला जे प्रभु गोटे केउट पाखक जापी तो आपण पाखक कहीं न जापर गोटे मुसलमान पर रथ अटकी जाऊँ आपण मान कहीं रथ अटकबनी निश्चिंत अटकब प्रभु जगन्नाथ निश्चिंत आपन को देखा देवे थरे मन भितर भक्ति करी देखंतु प्रभु समस्त प्रभु गोटे भक्तर नुह प्रभु पूरा दुनियार प्रभु प्रभुंक पई ए दुनिया चली सांग माने मु आपन को रिक्वेस्ट करुची भगवान को ऊपरे भरोसा रखंतु भगवान को ऊपरे विश्वास रखंतु घरे पूजा अर्चना करंतु देखिबे निश्चिंत प्रभु जगन्नाथ आपणकर डाक शुणिबे दिने ना दिने शुणिबे मनरे केबे भाबिबे नाही कि प्रभु समस्त डाक शुणुचंती हेले मो डाक शुणु नांती आपणक डाक प्रभु निश्चिंत शुणिबे थरे मन भितरु भक्ति रे भाव रे गोटे थर पूरा मन भितरु हृदय रु प्रभु को डाकी के देखंतु प्रभु निश्चिंत आपणकर डाक शुणिबे समस्तिंकर शुणुचंती आपणकर कहीं न शुणिबे निश्चिंत शुणिबे थरे ट्राए करी देखंतु ना धन्यवाद सांग माने वीडियोटी शेष पर्यंत देखिथिबारु आपण मानकु अशेष अशेष धन्यवाद आशा करी मोर भिडियोटी आपण मानकु बहुत भल लागिथिबो यदि मोर भिडियोटी आपण मानकु भल लागिथिबो लाइक टिए करिवे सांग मानक मध्य शेयर निश्चिंत करिवे निश्चिंत कमेंट बॉक्स रे जय जगन्नाथ लिखिबे जय जगन्नाथ लिखिबा पई भूलिबे नाही यदि आपण माने मो चैनल रे प्रथम थर पई तो मो टॉकिंग ऑल यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करी बेल आइकन को ऑल रे क्लिक करिवे कारण जेबे किछि नुआ मोटिवेशनल वीडियो जेबे किछि नुआ अपडेट आसीबो आपण सर्वप्रथमे देखि परिबे धन्यवाद जय जगन्नाथ।